के बाकी है माई कि माई राउर रहिया निहारता नयनमा छछना तजिया हिया दे दीदार सनवा चरा के छैया ओढ़ा दत मैया मानिल किसनमा के एक ही बचा कहे के मैया से कि मैया आवे के परी माई। एक बात क्या बात है आवे के परी तोहरा आवे के परी हाँ आवे के परी माई आवे के परी तोहरा आवे के परी ए कि जब अंगना में भिउलिया परी भवानी मैया आवे के परी जब अंगना में भिउलिया परी भवानी मैया आवे के परी आवे के परी माई आवे के परी तोहरा आवे के परी आवे के परी माई आवे के परी तोहरा आवे के परी जब अंगना में भिउलिया परी भवानी मैया आवे के परी जब अंगना में भिउलिया परी भवानी मैया आवे के परी निमिया के डार मैया आवेली झुलुआ की झूमी झूमी निमिया के डार मैया आवेली झुलुआ की झूमी झूमी सतो बना गावेली याकी झूमी झूमी सतो बना गावेली याकी झूमी झूमी ए माँ बीचे अंगनैया मैया ई बात भइले बानी कलसा ए माँ हाँ हाँ बीचे अंगनैया मैया ए धइले बानी कलसा मन में लगौले बानी मनवा के ललसा गुरु जी कि जगदम्बा घर में दिया बाहर नहीं है जगदम्बा घर में दिया बाहर नहीं है मैया जी के आरती उतार नहीं है जगतारा घर में दिया बाहर नहीं है जगदम्बा घर में दिया भजन अच्छा लग रहा है आप लोगों को ठीक लग रहा है चलिए धन्यवाद भक्त कह रहा है ये माँ पीछे अंगनैया मैया धइले बानी कलसा पूरा परिवार तुमसे लगवले बदलसा पूरा परिवार तुमसे लगवले बदलसा पूरा के परी माई आवे के परी तोहरा आवे के परी आवे के परी माई आवे के परी तोहरा आवे के परी जब 9 दिन भूखे बल का हरी भवानी मैया आवे के परी
और ये पुरस्कार के दौर में माता रानी के दरबार में प्रथम हाजिरी जय माता दी सेवा सदन इनकी तरफ से 100 रुपया का आशीर्वाद है। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद, बहुत बहुत थैंक यू। और मैया रानी के कहना है सेवा में हाजिर बाटे तन मन हमार हो। सेवा में हाजिर बाटे तन मन हमार हो। लिपि पोती घरवा कहीं तैयार हो। हाजिर बाटे जिंदगी अपार हो। लिपि पोती घरवा कहीं तैयार हो। हे मैया आवे के परी अंगनैया, आवे के परी तोहरा आवे के परी। आवे के परी अंगनैया, आवे के परी तोहरा आवे के परी। जब छाती पर कलश बलका धरी भवानी मैया आवे के परी। जब छाती पर कलश बलका धरी भवानी मैया आवे के परी। आवे के परी माई, आवे के परी तोहरा आवे के परी। आवे के परी माई, आवे के परी तोहरा आवे के परी। जब 9 दिन भूखे बलका हरी भवानी मैया आवे के परी। जब 9 दिन भूखे बलका हरी भवानी मैया आवे के परी। जब 9 दिन भूखे बलका हरी माता रानी को किन किन आदमी बोलाना चाहते हैं एक बार जोरदार ताली के साथ बताएंगे। बहुत बहुत धन्यवाद।